वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। सर असांखे सालिया जे हवाले सां इजाज़त ॾियो, असीं उन खे ज़िंदा या मुर्दा कंहिं बि हालत में उन खे पंहिंजी गिरफ़्त में आणियूं। खबरदार, साले को आदि मुजरिम न आहे, उन जो फाइल पढ़ियो आहे। साले खे तूं मूं वटि पेश कर, जीअं हुन खां हक़ीक़त मालूम करे मां सच्चाई जी तह ताईं पहुचां। सच मुझो सरदार साईं तो मुझे रातन जी निंड हराम को सुचैन न आहे। जिसती बाबा साईं खे नी खूनी कोट मां आज़ाद न थो कयां, जिसती सुख जो साह न खणंदुसि। सरकार जे इजाज़त हुजे त आऊं ऐं सोढो सालिया सां गॾिजी कोट ते हमलो कयूं। बाबा से मूंखे ॻोठ मां ख़बर पहुची चुकी आहे, शाह मुराद खान वारा रिश्ते टोड़ण जे बारे में सोचे रहिया। ऐं जेकर ईअं थी बि वियो न त तव्हां सोचे सघो था पूरे ॻोठ में असांजी केतिरी बदनामी थी सघे थी। रोज़ अली खान इनखे त वनवा में मां विहारींदुसि, विहां फेरोज अली खान खां कराईंदुसि। पोइ हिनखे ख़बर पवंदी ज़र अली कंहिंजो नालो आहे। सोप सीरियल वेरुन जी वस्ती तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।